राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र ह रेड क्रॉस सोसाइटी के शिविर के बाद डॉक्टर मन ल दीन प्रमाण पत्र अउ किहिन कि डॉक्टर मन ल ग्रामीण क्षेत्र म मरीज मन के सेवा अउ इलाज करना चाहिए। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म भारतीय रेड क्रॉस सोसाइटी के छत्तीसगढ़ शाखा डहार ले आयोजित प्रशिक्षण शिविर में शामिल 29 डॉक्टर मन ला प्रशिक्षण पूरा करे के बाद प्रमाण पत्र वितरित करिन। ये प्रशिक्षण शिविर 11 से 17 मार्च तक आयोजित करे गे रहिस हे। ये शिविर म डॉक्टर मन ला ये बात के जानकारी दे गिस कि प्राथमिक उपचार और आपातकालीन उपचार में कोन-कोन किस्म के सावधानी रखना चाही। ए मौका म प्रतिभागी डॉक्टर मन ला बधाई देवत राज्यपाल ह किहिन कि अभी भी छत्तीसगढ़ के ग्रामीण क्षेत्र में डॉक्टर मन के कतको घांव कमी देखे बर मिलथे। एखर सेती डॉक्टर मन ला अपन करियर में कम से कम 2 से 4 साल बर ग्रामीण क्षेत्र में जरूर सुविधा देना चाही, जेकर से वहां के मरीज मन ला बेहतर इलाज मिल सके। राज्यपाल के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में अभी भी ग्रामीण क्षेत्र में प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के ऊपर ही मरीज मन भरोसा करथें। ऐसी स्थिति में प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में अनुभवी डॉक्टर मन की नियुक्ति होना या ओमन के कार्यकाल होना एक अनिवार्य सेवा के तहत शामिल करे जाए, जेकर से डॉक्टर मन ला भी ग्रामीण क्षेत्र में काम करे के अनुभव मिल सकही अउ ओखर बाद ओमन शहरी क्षेत्र में आके बेहतर ढंग से इलाज कर सकही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।